छठा कलमा रद्दे कुफ्र। छठा कलमा रद्दे कुफ्र। रद्दे कुफ्र मैंने कुफ्र मिटाना। रद्दे कुफ्र मैंने कुफ्र मिटाना। अल्लाहुम्मा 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 इन्नी अऊज़ु बिका मिन अन उशरिका बिका शैअन व अना अअलमु बिही व अस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुबतु अन्हु वतबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله صدق الله العظيم.